हा, बोल। हाओ, खेळ तारे हातेरो प्रभु। मालक तिन्ही तालेरो रे। मालक तिन्ही तालेरो। हाव। असो आयो तो बरबंडी नायक। राम नामेर प्रभु नाखो दखान। वा, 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 वा। कोनी क? हा, वनी। असो कार्य करगो प्रभु। मालक तिन्ही तालेरो रे। मालक तिन्ही तालेरो करन तोन हाक मारे छा। हा, वे। करन खेळ तारे हातेरो प्रभु। मालक तिन्ही तालेरो रे। खेळ तारे हातेरो प्रभु। मालक तिन्ही तालेरो रे। ए, असो आयो तो बरबंडी नायक। वा, वा। ए याडी धर्माणी भीमारो बालक। बोल, बोला। अरे असो कार्य करगो प्रभु। मालक तिन्ही तालेरो रे। अरे खेळ तारे हातेरो प्रभु। मालक तिन्ही तालेरो रे। ए, असो आयो तो गुरु मा विधाता। बोल, बोल। अरे तारे हातेम सारी विश्वेर सत्ता। अरे भटको रस्ता वता जो प्रभु। मालक तिन्ही तालेरो रे। अरे खेळ तारे हातेरो रे प्रभु। मालक तिन्ही तालेरो रे। ए, नारद आयो तो मारो जीवन। वा, वा। अरे सेवा भायारो नाम करा जतन। अरे भोळो कृष्ण गारो। प्रभु मालक तिन्ही तालेरो रे। खेळ तारे हातेरो रे प्रभु। मालक तिन्ही तालेरो रे। हो। सेवा भायान दी शब्देम नमन कर। हा, वा। दी शब्देम आदि मायन बलावा। बला रे, बला। कोनी क? हा, बले। तोन हाक मारू सगुणा मा ओ। तोन बलाऊं भरोसा मा ओ। अन बानी रकाडा तारे गोरूरी। याडी सूते जेरे सपने बैठे। अरे नानक मोठेरे। तोन बलाऊं समका मा ओ। आज रे भजन मयाणू लागो। तोन काछ केरो दीवा कपूर। अरे सारी रात दो। हो, चराचर में वास कर आदि माय चैतन्य शक्ति। वा, वा, वा। दी शब्देम नमन किदे छा। किदे रे, किदे। हा, ये चालू विषय पर मधुकर गोपीचंद आढे, हमारो किराणा दुकान, ये हमार मामा सामते 51 रुपये दे मा, धन्यवाद, धन्यवाद। हा, चालू विषय पर ये बापूरो नानक्या बेटा लक्ष्मण प्रभु राठोड, ये मार मासीर बेटा भाई सामती 51 रुपया दे मा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। चालो, गणरायान दी शब्द नमन करा। करन, ए गणराया नाम तारो भारी मीठो छ। ए गणराया नाम तारो भारी मीठो छ। हाक मारू रे गणू तोन। हा, हा। हाक मारू रे गणू तोन आणो लागो। ए पिला। हा। ए, हा। ए, तारे कन छ रे प्रभु ज्ञानेरी खदान। बोबडी बोली ती तारो गाऊं छु भजन। मारी डुबरी छ नैया लगाणू लागो छ। मारी डुबरी छ नैया लगाणू लागो छ। हा का? हा, हा, हा। ए भाई। ए ज्ञानेरो विधाता तारे कन सारी गुण। ए, बोल, बोल। ए करताणी ऋषी मुनी हाक मार दोना। हा। तारे कन ज्ञानेरो खजानो छ। तारे कन ज्ञानेरो खजानो छ। हाक मारू रे। हा, हा। ए पिलो। हा, हा। ए, अच्छी बुद्धि दे द मन भजन गायना। ए हाय। ए करताणी ऋषी मुनी हाक मारा तोरा। वा भाई, वा भाई। मारी डुबरी छ नैया लगाणू लागो छ। वा, वा। मारी डुबरी छ नैया लगाणू लागो छ। हाक मारू रे। हा, हा। ए भाई, हा। ए भोळो कृष्ण हाक मारतो ना। वा भाई। अरे थाळी नंगारा प गाऊं छु भजन। हा, हा, हा। मारी डुबरी छ नैया लगाणू लागो छ। वा भाई, वा भाई, वा। मारी डुबरी छ नैया लगाणू लागो छ। हाक मारू रे गणू तो नयाणू लागो छ। गणराया नाम तारो भारी मीठो छ। कुंडेवाळो नाम तारो भारी मीठो छ। हाक मारू रे गणू तो नयाणू लागो छ। हा, हा। ए भाई। हाक मारू रे गणू तो नयाणू लागो छ। हो, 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 हो। गणरायान नमन करन चालू विषय सुरुवात करेच। अरे वा। ये चालू विषय पर हमारो sound system decoration वाळो भी हमारो कृष्णा भाऊ रेवाळो सोनापुर तांडा, ये डेकोरेशन भाऊ सामती 51 रुपये दे मा धन्यवाद, धन्यवाद। उंदुर साथो साथ खुशाल कोंडराम चव्हाण रेवाळो डोंगरगाम, ये मार भेनोई सामती 51 रुपये दे मा धन्यवाद, धन्यवाद। हा, उंदुर साथ साथ किसन पोमा राठोड, ये मार दादा सामती 21 रुपया हमारो झांझरी उजाळे भियान दे मा धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। बाप चलेगो, ई मासा चलेगो, पुन्हा दिसायनी। आहा। दिसावच काई? कोनी। करण? हा। याडी बाप चारी धाम। आहा। याडी बाप चारी धाम, आछो करले रे काम। सेवा करला याडी बापेरी रे। ए भिया। सेवा करला याडी बापेरी रे। वा, वा, वा। पछ चढ जावो स्वर्गेरी सीडी रे। पछ चढ जावो स्वर्गेरी सीडी रे। ए, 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 याडी बापा चारी धाम, आछो करला रे काम। वा, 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 वा। सेवा करलो याडी बापेरी रे। पछ चढ जावो स्वर्गेरी सीडी रे। पछ चढ जावो स्वर्गेरी सीडी रे। हाओ, हो। याडी बाप चारी धाम। वा, वा। याडी बाप चारी धाम, आछो करलो रे काम। हा, वा, हा, वा। सेवा करलो याडी बापेरी रे। वा, वा, वा। सेवा करलो याडी बापेरी रे। पछ चढ जावो स्वर्गेरी सीडी रे। कोनी क? हा, वा। अरे याडी बापेर जर सेवा किदे नी, जरूर तमने स्वर्गेर सीडी छ। जरूर छ। जर याडी बापेर सेवा न किदे, हा, हा। तो बाबा तमने नरकेर खाईस रे। जरूर। पण सेवा खासे तीन बाई किदे। किदे रे बाप किदे। बबन राठोड, रामप्रभु राठोड, लक्ष्मण राठोड, ये मार मासा राशी काई सेवा किदे। हा बा। तो हमार कनपाच कोई सेवा केरी हुई कोनी। कोनी हुई बाबा। नेत्यांग वही कोनी। हा बा। कोनी क? हा बा। ओन कच सेवा, जरूर। ओन कच बेट बेटा। हा बा। हा, जना कच। हा, ये चालू क्षेत्र मन जन्म देवाळ मार माताश्री सांगोना बाई हरिभाऊ राठोड, ये मारी याडी सामती 51 रुपये दे मा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कारण याडी बाप चारी धाम, आछो करवारे काम। सेवा करलो याडी बापेरी रे। हा, हा। ए पिलो। ए बाप जाती राज, तारी याडी छ रे कासी। ए पोर्या गण धाम, बाळो गोरूरी कासी। आये जीवनेमा तोन ऊ काम रे। आये जीवनेमा तोन ऊ काम रे। हो। आज पोर्यागड जर धाम बणगो हे, तो याडी बापेर पुण्याई छ। जरूर छ। आज पंढरपूर जरी धाम बणगो हे, हा बा। तो याडी बापेर पुण्याई ती। कोनी क? हा। याडी बापेर पुण्याई बिगर काई छे जा बाबा। काई छे रे। असो लाल जन्मेन आवगो। जरूर। अरे गोरून मातो टेकेन जागा मेलगो रे। मेलो, मेलो। हा, कसे सारू? हा बा। याडी बापेर पुण्याई सारू। पुण्याई सारू। ये चालू विषय पर हमारो प्रेमदास गोविंद आढे, ये मार मामा सामती रेवाळो पारडी तांडा, ये मार मामा सामती 101 रुपये दे मा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कारण याडी बाप चारी धाम, आछो करला रे काम। वा, वा। सेवा करलो याडी बापेरी रे। हा, हा, हा। ए याडी बाप छ रे वो देख चारी धाम। अरे आये जलमेमा आछो करला रे काम। बोल भाई, बोल भाई, बोल। पुन्हा आवा कोनी फेर ऊ घडी रे। बाबा। फेर मळा कोनी तोन ऊ घडी रे। हो, हाई जीवन बार बार छेनी। एकणाच। एकणाच, मनक्या जीवन एकणाच। जरूर। आपण काचा एक एक येवनी कोटी कोटी पेरान तर लागे मानवाचा वारा। वारा, वारा। मन वाटेनी आपण कोटी फेरन बी मनक्या जीवने होरडो जाय करन। हा, हा। कारण ये चालू विषय पर उत्तम जाधव सरपंच सायखेडा, ये हमार सरपंच भाऊ सामती, ये हमार समधी सामती, ये मार फुफा सामती, एक घणे नाता कन कन छे नी, ये सामती 51 रुपये दे मा, से बापूर जमाई सामती, 51 रुपये दे मा, धन्यवाद, धन्यवाद। वसज लक्ष्मीबाई उत्तम जाधव, माजी सभापती, ये बापूर भतीजी सामती, 51 रुपये दे मा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। भतीजी केन कच अन बेटी केन कच? तमच को बाबा। चालेल। कारण हा बे। हाई जीवन बार बार छेनी। एकणाच। एकणाच, एकणा। कारण बापू चलेगो। चलेगो। फेर मळेनी, फेर। मळेनी। कारण कच? बाप चलेगो वनवासी करगो रे रे गीत। आठवण लार सेना छोडगो रे। वा, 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 वा। बाप चलेगो वनवासी करगो रे रे गीत। बाप चलेगो वनवासी करगो रे रे। बाप चलेगो वनवासी करगो रे रे गीत। हा, हा। आठवण लार सेन छोडगो रे। हा, आठवण रेगी बापू। बापू चलेगो नी। वनवासी करगो। वनवासी करगो, तीन बेटा, एक बेटी। हा बा। अरे बापू पाई वनवासी वेगे। वेगे, वेगे। हा, हा। वन केतने गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी। हा, हा। फक्त लार आठवण रेगी। रेगी, बापू रेगी। चलेगो। हा। कारण बाप चलेगो वनवासी करगो। हो, हा, ये चालू छे पर। हा, हमारो बबन आडे रेवाळो पारडी। हानू कन, हा, बबन आढे, बापुरो जमाई, मार मासार जमाई सामती, रेवाळो बामनी तांडा, उंदू सामती 101 रुपये दे मा, धन्यवाद, धन्यवाद। हा, उंदुर साथोसाथ मारो मामा मिट्टू चंदू चव्हाण, रेवाळो मौजाबंदी, ये मार मासार साळे सामती, मार मामा सामती, 51 रुपये दे मा, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कारण बाप चाले गो वनवासी करा गो। बाप चाले गो वनवासी करा गो। ए कोळेती गोर बाबू करायो लान। ए आंगळी पकडन चलायो हांबेना। नाने मोठेती भेट सेरी करा गो। बाप चाले गो वनवासी करा। ए बेटा कोनी बापेरो उपकार। बोल, बोल। सुनो कर गो मा सारी घरदार। वा, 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 वा। ऊ आंगळो छोडन ताणी वडा गो। बाप चाले गो वनवासी करा। एका बेटा तार तीन, ए तीन बेटा तार एकाच बेटी। बोल, बोल। ए मंडपेरे माई बाबू वाट तारी दिठी। पल घडी मा सात सेरी छोडा गो। बाप चाले गो वनवासी। हो, काई केत ने? काई? ए तीन बेटा तार एकाच बेटी। वा, वा, वा। ए मंडपेर माई बाबू वाट तारी दिठी। अरे भाई वा। पल घडी माई सात सेरी छोडा गो रे बाबा। अरे की आठवणा लारा देला छोडा गोरा। कोनी ख? हा बा। कोनी केत ने? काई? बाप चाले गोरा। ये मा घरेरी रे लागी बेडी। अरे भाई वा, वा, वा। बेटा रोवाच रा, बेटी रोवाच तार घडी घडी। वा भाई वा। बाप चले गो। चले गो। बेटा रोवा, हा, पण बापे सारू बेटी घडी घडी रोवच, घडी घडी। अरे वेना। कारण भजन कच? बापू पामाणो आयस तारी बेटी रे घरा रे बापू। पामाणो आयस तारी बेटी रे घरा। बापू पामाणो आयस तारी बेटी रे घरा बापू। हा, हा। ए पामाणो आयस तारी बेटी रे घरा। ए। बापू पामाणो आयस तारी बेटी रे घरा रे बापू। वा, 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 वा। पामाणो आयस तारी बेटी रे घरा। बापू पामाणो आयस तारी बेटी रे घरा रे बापू। हा। ए पामाणो आयस तारी बेटी रे घरा। ए। बाबा। आयो तना सवाळी रो वीरा, आयो तना सवाळी रो बापू छुरु मारे मारे आयो। बाबा। तना सवाळी रो बापू छुरु मारे मा। हा, हा। हो, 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 हो। आयो तना, आयो सना दवाळी रो बापू छुरु मारे ना रे आयो। वा, वा। सना दवाळी रो बापू छुरु मारे ना। हा बा। हे बाबल। काई? दवाळी रो सण आये रे। हा बा। आणि ओ सणेन तू दिसावस कोनी। मनेम झुरी रे बा। कारण तार सारू झुरू छु रे बा। हा बा। पुन्हा रूपी मळे काई? मळेनी, मळेनी। पुन्हा रूपी मळेनी रे। आहा। एकना मनक्या चले गो। पुन्हा येनी। हाऊ मनक्या पुन्हा मळेनी, पुन्हा। मळेनी। करन ये चालू विषय पर गुलाब चव्हाण डोंगरगाव, ये मार मामा सामथी, ये मार मासार साळे सामथी 51 रुपये दे मा धन्यवाद, धन्यवाद। उंदुरे साथोसाथ रोहिदास चंदू चव्हाण, रेवाळ डोंगरगाव, ये मार मामा सामथी, ये बापूर साळे सामथी 51 रुपये दे मा धन्यवाद, धन्यवाद। उंदुरे साथोसाथ बाबाराव तोळा आडे पारडी, ये मार आडे भाऊ सामथी, ये मार दादा सामथी 21 रुपये दे मा धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कोनी का? काई कच बेटी? काई? हे बा। हा बा। सन तेवार आव जाय, तारी मन आठवण आय रे। जरूर। तारे घरे पामणी आयु। वा, वा, वा। आणि देखू तो मार बाबलेर मूर्ती कोनी दिसाव रे, मन सारी सुनो सुनो लागी है। सुनो लागा जवाब। करन कच? हा बा। बापू पामणो आये तारी बेटी रे घर रे बापू। हा, पामणो आये तारी बेटी रे घर। बापू पामणो आये तारी बेटी रे घर बापू। ए पामणो आये तारी बेटी रे घर। ए जामू हाटाडी बाबाला सुनो लागा रे मन रे जामू। ओय। ए हाटाडी बाबाला सुनो लागा रे मन। बापू पामणो आये तारी बेटी रे घर बापू। हा, हा, हा। ए पामणो आये तारी बेटी रे घर। ए बापू आंगणे मलाई सुनो लागा रे मन रे बापू। ए हाय। ए आंगणे मा उभी सुनो लागा जमन। बापू पामणो आये तारी बेटी रे घर बापू। ए पामणो आये तारी बेटी रे घर। हो, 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 हो। गामोगामेती खूब भजन्या मेले छ। हा बा। एक शेवटेर एक बारक्यासो भजन लेला। पछ आप कार्यक्रम मा दीस भजन्या भजन बोलेवाळ छ। हा बा। हाव। हाव। भेन, भेन। तांडेवाळे बी आपणच पिसा छोड दिने, लार काई रखाडायचं कोनी को। हा, लक्ष्मण किसन राठोड, रेवाळो पारडी, राजू किसन रेवाळो पारडी तांडा, गजानन किसन रेवाळो पारडी तांडा, तिन्ही भाई सामती, मार तिन्ही काका सामती 51 रुपये दे मा धन्यवाद, धन्यवाद। उंदुर साथोसाथ अमोल बाबाराव आडे पारडी, ये मार मामा सामती 51 रुपये दे मा धन्यवाद, धन्यवाद। नवीन नातो निकळो छ। करन शेवटेर एक भजन लेन आपणे कार्यक्रम पूर्ण विराम देदा। करन एक दन सेन जाणो छोडन रे, पसतायो। पसतायो, मेरे गमायो ना। एक दन सेन जाणो छोडन रे, पसतायो। पसतायो, मेरे गमायो। ए, एक दन सेन जाणो छोडन रे। पसतायो, पसतायो, मेरे गमायो रे। एक दन सेन जाणो छोडन रे, पसतायो। पसतायो, मेरे गमायो रे। ए, एक दन काळेरो चक्र आये। बोल, बोल। अरे वळते पतंगेरो धागा तोड जाये। बोल भाई। पछ हात मसळते रे जायो रे, पसतायो। पसतायो, मेरे गमायो रे। एक दन सेन जाणो। छोडन रे, पसतायो, पसतायो, मेरे गमायो रे। ए, ए धागा टूट जाए, पतंग उड़ जाए। बोल, बोल। हातेरो धागा हाते मार जाए। वा, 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 वा। पछ वेळा गमान बेसा जाए रे, पसतायो। पसतायो, मेरे गमायो रे। एक दन सेन जाणो। छोडन रे, पसतायो, पसतायो, मेरे गमायो रे। केरोच बंगला, केरोच गाडी। वा, वा। अरे एक दन छोड जायो माडी हवेली। हा, हा, हा। काई लायो तो काई एक दन सेन छोडन जाणो छ। कोनी क? जे कार्य सारू आये छा ऊ कार्य कर जाओ। नंतर वेळ गेली निघून, सोंगाला मागून, काही कामेर छेनी। वेळ चाले जरा बादेम काही अर्थ छेनी। काही जर साधेर तो वेळेप साधलो, हाई जीवन बरबाद छेनी। पण साधू संत केदने नाशिवंत देह जाणार सकळ। सावधान केदने मनक्या मटीरो पुतळा मटीम जाय रे, फेर नजर कोनी आळो के लागो। जे कार्य सारू मेळरो छा ऊ कार्य करन होटो आजो। कारण की तार पाप पुण्य झडती। हा, बादेम निवड वेवाळ छ। करन ये चालू विषय प्रमाण जन्म देवाळो मारो पिताश्री हरिभाऊ लखू राठोड। ये मार बापे सामती 101 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। हा, अबेर बादेम हमारो महाराजेंद्र कार्यक्रम छ। हमार महाराज अनाउंस करिये। तो पब्लिकेरो म्हणणं छ की बा विचित्र मुकाबला न करणो। इशे पर मुकाबला करेरो, शास्त्रीय मुकाबला करेरो। वा, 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 खरो। हा। हाऊच नम्रतेर विनंती छ। अबेर बादेम दोई सोबत जायस केन तू आंगडे। हा? गणेश, गणेश महाराज। महाराज कसं भियांत? हा? विषय बोल मारतेस। चाल, विषय मुद्दो मांड देस कस। ए सभा भारी छ रे, सभा भारी छ। ब्रह्मदेवेरी रे सभा भारी छ। गंगारी ढिलेरी रे। राजा भीषमेरी नजर पडे। सभा भारी छ रे, सभा भारी। ए ब्रह्मदेवेरी रे। ए गंगारी ढिलेरी रे। राजा भीषमेरी नजर पडे। हो, हो, ब्रह्मदेवेर सभा भरी छ। पाची पांडेर पाची आद्या कंती आंग लिदो छु म। पाच आद्या लार छोड दिनो छु। पाच आद्या कंती आंग लिदो छु। ब्रह्मदेवेर सभा भरी छ, सभार माई ऋषी मुनी राजा महाराजा बेटे छ। भीष्म नामेरो एक राजा बेटो छ। आणि गंगा बी वो सभार माई छ। पण वो गंगा ढिले पर भरी सभाम साडी वडगी। आणि वो पर वो गंगा जो कोण भीष्म राजार नजर पडगी, नजर। जना ब्रह्मदेव उंदुन दोईन श्राप दच, श्राप। कारण ए सभा भारी छ रे, सभा भारी। अरे ब्रह्मदेवेरी रे। ए गंगारी ढिलेरी रे। राजा भीषमेरी नजर पडे। ऋषी मुनी देख दे दे जयाना। बोल, बोल। ए गंगा देख राजा सामू गुजरा। साडी वाडी वर भारी सभा मानी रे। सभा भारी, सभा भारी। ब्रह्मदेवेरी रे। ए पिला। राजा भीषमेरी नजर पडे सा। हो, हो, हो। अतरा बोलतो, येत थांबू छु। जय सेवालाल, जय सेवालाल। एर बादेम हमारो हरिभक्त परायण, हमारो गुरु माऊली, हमारे गणेश भियान विनंती करू छु अब। हा।